खिप्रो मां अव्हांखे ख़बर ॾींदा हलूं त खिप्रो में बल्दियाती इलेक्शन में वार्ड नंबर 5 ऐं 7 ते आज़ाद उम्मीदवार हक़ सच जो आवाज़ बुलंद कंदड़ मेहनती माण्हू सभिनी सां मुर्की मिलंदड़ अब्दुल रज़ाक राजपूत पंहिंजे वार्ड जो तूफ़ानी दौरो शुरू करे छॾियो आहे। खिप्रो जे वार्ड 5 ऐं 7 जी आवाम चयो आहे त अब्दुल रज़ाक जहिड़ा उम्मीदवार वार्ड में बीहण सां वार्ड में तरक़ियाती कम थींदा। खिप्रो जे वार्ड नंबर 5 ऐं 7 जी आवाम भरपूर वोट ॾींदे उम्मीद ज़ाहिर कई त 26 जून ते तोते ते ठपो हणी अब्दुल रज़ाक खे कामयाब कंदासीं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।